के आवाज कम होता को जैसे आके कम कोई नहीं अपने से कम होला तेजा से बढ़ाई कम कोई नहीं बेंजो हल्का बढ़ा दे बेंजो भैया हल्का और बढ़ाई बढ़ा दे एक बढ़ के दिखाई बड़ा ही सुंदर हमने के गो हिंदी फिल्म के गाना रहे कौन गीत कौन कि मुझे लोग कहते हैं कदमों की धूल मुझे लोग कहते हैं जो कोई छू दे तो अरे जो कोई छू दे तो बन जाऊं फूल मुझे लोग कहते हैं कदमों की धूल मुझे लोग हे बबुआ अच्छा भैया है शरीर कितना बढ़िया बा जवना कंपनी में ई शरीर तैयार होला वो कंपनी के मालिक तरसलन के ऐसा शरीर मिल जाओ हाथ बा एमे देखिए ऑटोमेटिक सब काम अंगुरी के काम अलग बा आँख के काम अलग बा नाक के काम अलग बा मुंह के काम अलग बा कान के क्वालिटी कैसन बा भगवान हमने खातिर सब कुछ कइले बनी धन देले बनी दौलत देले बनी गहना गुड़िया रुपया पैसा नाम शोहरत सब दिहने लेकिन भगवान के हमने के भजन नहीं करत हमने के जियाला के का फायदा बा ऐसे कहे के बा कि बिगड़ी बना ले रे मनवा हरि गुणवा गाई के बिगड़ी बना ले रे मनवा बिगड़ी बना ले रे मनवा हरि गुणवा गाई के अरे आधा पेट बगावो चाहे आधा पेट बगावो चाहे भर पेट खाई के बिगड़ी बना ले रे मनवा हरि गुणवा गाई के हमने के नाम के भजन करे के चाहिए प्रेमानंद जी महाराज भी ढेर लोग देखल को भैया कहलो महाराज जी कहले माने कि निमन काम करो अब भगवान के नाम जपत रह चाहे राम जी के नाम जपत चाहे कृष्ण जी के चाहे हनुमान जी के चाहे शिव जी के नाम जप करे के चाहिए चाचा श्री अपन नाम तनी बता देती ना ना नसीब चाचा अच्छा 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 वो मेरा नाम बतौल रहे हैं आदरणीय चाचा जी ऐसा ना है नहीं आई आदरणीय हमनी के माननीय वंदनीय पूजनीय आदरणीय शिव शंकर यादव चाचा जी व्यास जी बानी हमनी के बैकुंठ बाबा के जोड़ीदार बानी बैकुंठ बाबा के हम शिष्य बानी तो पैसा ऐसे निमन नहीं खेला और मंच पर आई एगो फूल के माला से रोबा के स्वागत करब काहे और लोग से देख के हमनी के सीखे ले जा और वो लोग के हमने के गीत संगीत गावत बजावत में और वो लोग बैठी ले तब है लेकिन हमने के जीवन धन धन हो गई तनी माला देता है गो तनी जोरदार ताली से आप सब स्वागत करते जाई नारायण जी रवा के बना के राखी और आशीर्वाद हमरा मिलत रहो गंगा माई रवा के बना के राखी ना कली कर्म न धर्म विवेकु राम नाम अवलंबन एक कलयुग केवल नाम आधार
तारा सुमिरी सुमिरी बहुत उतरही कलयुग है हो आ कलयुग में खाली नाम देखी सतयुग में या त्रेता में द्वापर में अंतर कार है भैया। सतयुग में जे जग करत है तपस्या करत रहे नु तो भगवान उनका से खुश होत रहे। आ त्रेता में जे जग करत रहे भगवान उनका से खुश होत रहनी। आ द्वापर में जे भगवान के चरण के पूजे भगवान उनका से खुश होत रहनी। बाकी कलयुग में खाली नाम ले हम और तरन तारन हो जाए। ए बबुआ कहे के बाबा का कि राम नाम रटत रह कट जाई बाधा। तो राम नाम रटत रह कट जाई बाधा। राम नाम रटत रह कट जाई बाधा। एतवार सोमार मंगर बुध बिया पे सुख शनिचर कहियो कल जातरा घर हटे छापरा कावना बात के खतरा आ एथी में जाओ पंडित जी के पातारा। भगवान के नाम जब तो सबे दिन शुभ बा चाचा सबे काम शुभ बा। जवना काम में भगवान के नाम धइल हे प्रभु ये गरीब खातिर हुए सहारा देखी ना और कोनो काम ना रोके कि राम नाम रटत रहो कट जाई बाधा। काहे कि यार फालतू में जिंदगी काटली हलो यार। घरवा में काओ चाहे घरवा में काओ चाहे दिनों में नाई के अभी गोरू बना ले हरी बुनवा नाई गीत संगीत कुछ लोग कलाकार लोग मजाक बुझेला। हे पूजा जी हेलो मोबाइल से बेसी तू रामायण पढ़तू तो ठीक लगे। ब्यास न बारो दूगो तीन गो अथी बैठा ले बारू है भाई है ये सब क्या है के कहत ब्यास बन गीत संगीत मजाक ना हो। हमरा से ही कहत रे कि हनुमान जी के रुआ काहे ना गीत गइनी। अरे हनुमान जी के नाम लेम तो भजन हो जाए उनकर मंत्र बोलम तो भजन हो जाए। जरूरी बा कि हम ढोलक बजा के गाम तबे भजन होई। समय देल ह 35 मिनट के हम कहनी कि चलो एगो दो गीत के चौथा मारो। भगवान दूगो नहीं खो नाम उनकर अनेक हो लेकिन भगवान तो एक हवे। राम जी के नाम लेबू तो शंकर भगवान खुश शंकर भगवान खुश तो हनुमान जी खुश आ शंकर भगवान खुश तो गणेश जी खुश गणेश जी खुश तो दुर्गा जी खुश दुर्गा जी खुश तो सरस्वती जी लक्ष्मी जी सभे लोग खुश। लबर लबर कइले बा नहीं हो पढ़े के पड़ेगा कहेगो हंसा तारो न तो है कि कुहा में आग लग कुहा में आग लग बुझाता कि बोका बीड़ी पी रहा है। यहाँ के उतने जानते बनी कि आजू के गइल कहिया आइबो बुनवा के बाबा हौ कहत रे कि हा कहिया आइबो माने मुनवा के पापा तू जोरा लइका कहिया होई। अब देखे भैया मिलो अब अच्छा बताई वो विद्वान से मिलो शादी होई तबे नु लइका होई। कुआर में लइका कहां से कंप्यूटर का है शशि भाई जानत है रे। अब बताई एक जन आशीर्वाद देला कि पुत्रवती भव भाई से केरला भाई केने बड़ा भाई ये शशि से केने बड़ा गोर धरी माला माला पे भाई पहनाई भाई गुरुजी के माला पहनाई जा। अभी देखी इनकर शादी ब्याह भइबे सुहागवती भव कहत एगो बात रही आ पुत्रवती आई हम ए भाई तार मेन बात में कि ब्याह से पागल बता झलवा नचनिया के बात छोड़ी भाई
लबर लबर बाले बच्चे बोले विशाल अच्छा सुरेंद्र भैया आई रहनी है कहने की विधायक जी से आग्रह बा कि दोनों कलाकार के कुछ दियल जाओ तो हम दोनों आदमी ने कहनी हो तो ई ना गावत रहली हम गावत नहीं तब दिले है 500 रुपया तो मोह लागल बा मोह कहे लागल बता रहे के मुखिया जी 500 ना दिले हो पैसा वाला मोह कबो ना लेके चाहिए हम माला पहना के हम भले मिलल हो लेकिन तारा गावला से बेसी तो तारा के लोग पैसा दे हल ये बात पर ध्यान रख ये जवाब दुराए ना होल माला लगा के ए विधायक जी कहां वाली आई ना पैसा खाली 500 देनी हां 500 लेबू 500 लाइक मुंह बात हा 300 मुंह तो 100 रुपया खाते बात आई ना जल्दी 500 ना 1000 खुशियां ले लेवे ले बाप रे बाप हाँ 1000 गणेश जी के सुमन कहते कि गणेश भगवान आई ना नचनिया हमरे कहते ये नचनिया हां गणेश जी ये के भाग जाइए रे हंसबे ते बाप रे बाप दीपक ना जाए पागल हो जाए रहे दी पागल ही हो मरनी के मुंह टूटल टेम्पू जस हो जाए मेकअप छिटा जाए रहे दी ओकरा के सीआर कट ले अच्छा भगवान के दरबार में अखंड सजाम भइल बा तो बियाह कीर्तन होखो 5-10 माई बहन लोग बारी तो इनको जो गीत होके सब तो विवाह में राम विवाह होखो के शिव विवाह के कृष्ण विवाह कौन विवाह होखो अरे वाह भैया वाह शिव विवाह हो गइल बा तो राम विवाह चली कौन बात नहीं कोई बात नहीं के हम तो कहने कि राम जी के मगर वो नाम जपलें तो शिव जी कोई अंतर नहीं शिवे बिया कहता लोग जैसे अच्छा सुनी कोई बात नहीं है दोनों तो एक के बारे राम जी तो भजन शिव जी भजन राम जी के हाँ तो राम विवाह के दिखाओ भैया तो सुना